केड़े बड़ कथा कलु रे अर्जुन केड़े बड़ कथा कलु रे अर्जुन मोर कठौ की देखी ना द्वार रे जान अर्जुन बोइले बड़ भाई सुन देख द्वार देशे कठौ न देखिली जान युधिष्ठिर विचारिले हेबे मन मोर कठौ दुईटा किए नेला दक्षिण चतुर्दिगरे कठौ खोजिले दूररू एक कुकुर को देखिले अरे दूररू जे एक कुकुर को देखिले कुकुर धरी दांतर मध्यर कठौ धरी रे पाटी मध्यर जानिदेले जे धर्मंक कुमार सेतबेले कुकुर को अभिशाप देले केड़े बड़ कथा कलु रे बोइले तो जोगु मोर भाई एबे जान मोहर प्रीति देखिला बहन तेणु करी मोर अभिशाप भेन तू उलग्न होइन बुलिबु संसारेण उलग्न रूपे तू प्रीति करिबु तोहर प्रीति जगत देखाइबु मोहर अभिशाप दे पड़िबो उलग्न होई तुम्हें श्रृंगार करिबो तुम्हार श्रृंगार जगत देखिबो धर्मनंदन अभिशाप देले कुकुर उलग्न रे बुलिला होले उलग्न रूपे करिला श्रृंगार तार श्रृंगार देखिला ए संसार हल तार श्रृंगार देखिला ए संसार सत्वर महाप्रभु आपण भितर पशिगले ब्राह्मण कोप को भय करी भितर पशिगले अग्नि ब्राह्मण रूप में अच्छा कहले अर्जुन तुम युधिष्ठिर को आण नले मोर शत्रु को संहार करने गांडीव धनु धरी आस से अर्जुन गांडीव धनु थिला द्रौपदी मंदिर रे से दिन 12 थिला शुक्रवार पाली हूँ आज्ञा युधिष्ठिर महाराज ठीक युधिष्ठिर द्रौपदी मंदिर रे अच्छा आपण भितर पशिगले कठौ दीटा देखी नथिले कठौ दीटा को कुकुरटे धरी पड़े धर्मनंदन जानी पारे कुकुर जोगु आज ए प्रकार व्यतिक्रम घटिला मोर उल्लंघन रूप मोर भाई देखिला कुकुर को अभिशाप देले धर्मनंदन कहले अरे कुकुर तो जोगु ए प्रकार घटना घटिला ना तेणु मु तो अभिशाप देउछि रे तोर श्रृंगार सारा जगत देखिबो उल्लंघन होई तो संसार रे बोलिबु काहेकि मोर उल्लंघन रूप मोर श्रृंगार मोर भाई देखिला जने देखिला मु तो अभिशाप देउछि रे कुकुर तू एमती उलग्न होकर संसार रे बुलुथिबु आ तुम श्रृंगार करिबो सारा जगत तुम श्रृंगार देखिबो तेणु करी कुकुर हैला के तुम माईपुटा सतीरा परा है विश्व टिके मानुनु के तुम खाई दउन मर जाउनु हैं विश्व टिके खाई के मर जो है कहीं आसी चधाई मा सजनी कुह कुह कहीं आसी चधाई मा सजनी कुह कुह सत करी कहबो सत्य तुम्हें कहार देमा सत करी कहमा
ଝିଅ ଏ ଅଧରାତ୍ର ସମୟରେ ତମେ ତ ଆମର ଅର୍ଜୁନଙ୍କ ନିକଟକୁ ଦିଟା ନାରୀ ଆସିଛ ମା ଏ ମା ଏ ନାଗ ମା କୁହ କାହା ନାରୀ ଗୋ କୁହ କାହା ନାରୀ କୁହ କାହା ନାରୀ লজ্জা কর না সত করি কুহমা সুত কাহার রে না সত করি কুহমা আগো কেউ কুলে হেলো রাতো আচ্ছা ইয়ে তুম তাতো মাতো কেউ কুলে হেলো রাতো ইয়ে তুম তাতো মাতো অধরাত সময় তুমি আসিছ অর্জুনଙ୍କ নিকটକୁ লজ্জা ন କରି ସବୁ ଯାକ ଟିକେ ଖୋଲିକିରି କହିବ আচ্ছা লজ্জা কোড কোড করিয়া কথা নাই জানিছ মে কোথিরে পাঠে বাদ্য গীতে নৃত্যে আহারে পুংস সঙ্গমী তক্ত লজ্জা সুখা ভব কোন কইল পাঠ পড়লা বেলକୁ লাজ କରିবନି গীত গাইলা বেলକୁ লাଜ କରିବନି না ନୃତ୍ୟ ପରେ ନାଟକ କଲା ବେଳକୁ ଲାଜ କରିବନି ଖାଇଲା ବେଳକୁ ନାଟକ କରିବନି ଆଉ ଶୋଇଲା ବେଳକୁ ଲାଜ କରିବନି ପୁଂସ ସଙ୍ଗମୀ ପୁରୁଷ ସହିତ ସଙ୍ଗମ କରିବା ସମୟରେ ମଣିମା ନା ପାଠେ ବାଦ୍ୟ ଗୀତେ ନୃତ୍ୟ ଆହାରେ ପୁଂସ ସଙ୍ଗମୀ আচ্ছা ମଣିମା হ্যাঁ ଲଜ୍ଜା ଛାଡ଼ିକିରି ସବୁ କାମ କରିବାକୁ ହବ হব ହେଲେ ମଣିମା হ্যাঁ ଏ ଅଧରାତ୍ର ସମୟରେ হ্যাঁ ଆମ ଅର୍ଜୁନଙ୍କ ନିକଟକୁ ତୁମେ କାହିଁକି ଗମନ କରିଛ আচ্ছা ତମ ନାମ କ'ଣ ତମ ଗ୍ରାମ କ'ଣ ତମ ଠିକଣା କ'ଣ ତମ ମତେ ଟିକେ ଖୋଲିକିରି କହିବ ତମ ନାଁଟା କ'ଣ ତମ ଗାଁଟା କ'ଣ ତମ ଠିକଣାଟା କ'ଣ ସବୁ ଜାକ ଖୋଲି କହିବାକୁ ପଡିବ ଖୋଲିକିରି କଲେ ତ ସମସ୍ତେ ବୁଝିବେ ନା ମା ସବୁ ଜାକ ହଁ ପ୍ରତିହାରା ହଁ ହଁ ଶୁଣ ଶୁଣ ଦୂତପରା ମୁଁ କହୁଛି ଭୋଲା ଆହା ହା ହା ଆମେ ଦି ଜଣ ତମେ ଦି ଜଣ ନାଇଁ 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 ଆମେ ଦି ଜଣ କେସ ହେଲେ ହେଲେ ତୁମ ବାପାର ମୋ ବାପାର ହଁ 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 ତୁମ ବାପାର କଣ ଗଲା ଗଣପତି ଭଟ୍ଟାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ବର୍ଣ୍ଣିତ ଅତି ସୁନ୍ଦର କାବ୍ୟ ନାରୀମାନଙ୍କ ରୂପ ବର୍ଣ୍ଣନ ଏ ମୋ ରସ ଏ କମ୍ବେଳା ରସ ନାଇଁ ନାଇଁ ଏଟା କିଛି କଡେ ରସ ନାଇଁ ନାଇଁ ଅଙ୍ଗୁର ରସ ନାଇଁ ନାଇଁ ଆଖୁ ରସ ନାଇଁ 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 ଢାଳ ରସ ଏଉଲା ତାଳ ତାଳ ଆଁ? ତାଳ ତାଳ ରସ ତେନ୍ତୁଳି କୟା ରସ କୋନ ଆଉ ଏ ମୋ ରସ ଏ ମୋ ରସ ଆହା ଖାଲି ତ ବହି ପଡୁଛି ଖାଲି ତା ଝରି ପଡୁଛି ଏ ମୋ ରସ ଆଚ୍ଛା निधि की रंगे उहा हुई जी अरे मोर सब निधि की रंगे उहा हुई जी नील कोला साड़ी से पिन्नी आसी जी रस निधि की रंगे उहा हुई जी अरे मोर सब निधि की रंगे उभा हुई छी
কোন কহিলে বুঝিল কোন বলি ইয়ে দেখো রঙ ডলা খেলাইও বাঙ্গে চাহিছি আজ্ঞা ଟିକେ ଦେଖ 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 আচ্ছা ଏ ଦେଖ ରଙ୍ଗ ଡୋଳା ଖେଳାଇଓ ପାଙ୍ଗେ ଚାହିଁଛି ରଙ୍ଗ ଧରକୁ ମନ ହସୁଛି আচ্ছা আচ্ছা ରଙ୍ଗ ଧରକୁ ମନ ହସ ଦିଶୁଛି ହଉ ହଉ ରଙ୍ଗ ସାରଙ୍ଗ ଦୁଇ ରଙ୍ଗ ବାସ ଘୋଡ଼ାଇ ରଙ୍ଗ ସାରଙ୍ଗ ଦୁଇ ରଙ୍ଗ ବାସ ଘୋଡ଼ାଇ ଏ ରଙ୍ଗ ଧନ ପରାଏ ଯା ରଙ୍ଗ ଧନ ପରାଏ ଯା ইম্বা এ রঙ্গ ধন পরায়ে যা রঙ্গ ধন পরায়ে যা শোভা পাউছি এ রস মিথিকি রঙে উহা হইছি আরে মো রস নিধি কি রঙে উভা হয়েছি কবি কুনি কোন কহিলে বুঝিল কোন বলি এ দেখো নয়নে কদল ধারে ধারে কাটিছি আজ্ঞা এ নয়নে কদল ধারে ধারে কাটিছি আচ্ছা আচ্ছা এ নবীনা কুকেড়ে সুন্দর রে মানুছি হଉ ହଉ আজ্ঞা হ্যাঁ আরে বয়স কেতে বর্ষ কবি কহিলে কোন বলি ন ছ বয়সী নবীনা সুকেশী ন ছ বয়সী নবীনা সুকেশী এ নবরঙ্গী কি রঙরে নবরঙ্গী কি রঙরে এ রস নিধি কি রঙে উহা হইছি এ রস এ দেখ তাকু দেখ তাকু দেখ তাকু দেখ এ দেখটাকু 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 মন পাইলে মন পাইলে রখে আকু মন পাইলে রখে আকু মহাপ্রভু দেতা রখ নাই কন্ন রখ রখ পুনি কবি কহিলে কোন বলি এ বিনা দিনা কণ্ঠ দিনিয়া গির শুভুচি এ বিনা দিনা কণ্ঠ দিনিয়া গির শুভুচি আচ্ছা আচ্ছা বিধুমুদি অঙ্গুষ্ঠিরে কর মন্ডিছি হଉ বিম্বষ্টি উরোধরে বিশ্বদেব বিরাজে বিম্বষ্টি উরোধরে বিশ্বদেব বিরাজে এ বিচক্ষণ কোটারিয়া বিচক্ষণ কোটারিয়া এ রঙ্ক ধন পরায়ে যা রঙ্ক ধন পরায়ে যা শোভা পাউছি এ রস নিধি কি রঙে উহা হইছি হায় মোর রস নিধি কি রঙে উভা হয়েছি